मथो रमजान जो महीनो भी आखिरी गाल। हां बा हुजूर फरमायो लौ यतमन्नतु उम्मती अन तकून सनतु कुल्लहा रमजान। संजन फरमायो अगर मां हुजूर जे उम्मत के पतो होजे रमजान महीने जो शान केतरो आ चवन त सजो साल ही रमजान। असा ॾिसंदाऊं जेको हिकु रोज़ो न रखंदो उहो पुछंदो मुला ईद जो चंडू कॾहिं तो बि ककर कारा करे वेंदा। हां बा रमजान महीने जो शान महीना तो महीनन जेड़ा पर रमजान महीने जो शान हरनी महीनन का अब हेडो भी शीशो आ हेडो भी शीशो आ इन में शरबत आ इन में माखी आ रेट केड़े जो भारी थी दो। हां बा हालांकि हे भी शीशो पर हिन जो रेट छाजे करे मथे त हिन में जेका शय आ त उहा उम्दा है त रमजान महीने जो शान इन महीनन का इन जे करे मथे आ जो इन जे महीने में अल्लाह महबूब जे उम्मत के रोजन जो तोहफो ॾिनो। नबी से जो साहबिया साईं के दावत के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो छा तैयार कयो दी साईं हिकड़ो ले लो हो दिल चयो किस्म सा मुझो मोहम्मद को अचे वो जबर। साईं फरमायो ले के जंगा घणी थी अबा घणी थींदियूं आहिनि ॻाल्हायो तव्हां वटि पंजनि जा छेले के जंगा चार आहिनि घणियूं आहिनि बा चार। साईं फरमायो ले के जंगा घणियूं साईं चार। रसूला फरमायो ले जी अगी टंग कढी आ त मां मोहम्मद खावां साहबी खणी आयो। वरी नबी से मुर्की करे फरमायो वरी भी छेले जी अगी जगह कढी आ त मां मोहम्मद साईं कुछ खाधी कुछ साहब तक़सीम फरमाई। वरी नबी से मुर्की करे फरमायो वरी भी छेले जी टी अगी जगह कढी आ त मां मोहम्मद साहबी खिली वेठो या रसूल आदमी जो गाबो टी गाडो खड़ी था। इमाम लंबिया फरमायो हुकुम महबूब मोहम्मद जो हथ विझंदो वने हां टी जगह फटी। साईं हाने वना रसूल फरमायो जिते बीठो आ इते बीठो जो उन घड़ी जो दर्जो पांजो हो हिन घड़ी जो त रमजान जी घड़ी घड़ी शान वारी आ घड़ी घड़ी मानाई थी आ। आज के इंशाअल्लाह रमजान जा रोजा सब रखबा। हिकिड़े रमजान में मां सखर कई तकरीर पोइ दोस्त आहे मुंहिंजो मरेटो आहे ज़ात जो पोइ रोज़ो रखे टे पारे जी निमाज़ ते काल के मौलाना भाई साहब किथे आ मुंहिंजो बाबा घर आहे क़ुर जी तिलावत कयां थो चए एतवारे टीकरनि ते रोज़ो रखियो आहे बाक़ी बेखा निकिरी वई थी। हा वाह तकलीफ़ त ईंदी बाक़ी रोज़े रखण माण्हू एसी में वेंदो आहे छा तकलीफ़ त ईंदी आहे न। पोइ जॾहिं रमज़ान ईंदो न पोइ सनियूं सुकियूं टिकड़ियूं जेब में रखंदो थोरी मादे जी भेण सां तकलीफ़ आहे ईमान में खोट थी ॿियो कुझु कोन्हे ईमान मदड़ो आहे खुदा जे ज़ात जो कसम आहे एड़ा एड़ा ट्रिम्फ मां सजी हिकु रोज़ो नथा घुसाइनि ॿ कटा रखे त हिकु साई भीड़े वेंदो उहो बि रोज़ो न रखंदो। सुधरो यार 11 महीना खाऊं था पिया हिकु महीनो आहे रमज़ान जे महीने में अल्लाह जी रहमत जो सेड़ाव ऐं हाफ़िज़नि जी ख़िदमत कंदासीं। पहिरें रोज़े ते मस्जिद में इहे माण्हू हूंदा ऐं जॾहिं 5-6 रोज़ा गुज़रा ही तकींदे कुल पाड़े जा बपोड़ा बीठा हूंदा सम्झो ना बा। रमज़ान के महीने में आज के इंशाअल्लाह हाफ़िज़नि जी भी खिदमत कंदासीं। हाफ़िज़नि जी खिदमत मुफ्ती ज़रूरी साहब रहमतुल्लाह अलैह फरमाइंदा रमज़ान के महीने में हाफ़िज़ के एतिरो जो सॼो साल वेही खाए असां ॾिसंदासीं चल न के हाफ़िज़ खे वॻो मथे मिलियो हेल पाइण वारे हाफ़िज़ खे 7 वॻा ठही अॼु कहर थी वियो खुदा जा बदा दिनो अल्लाह जे नाले दे दी कुरान वारे जी खिदमत कई दी। साईं बेर वाला फरमाइंदा जेको कुरान वारे जी इज्जत शोहरत ॾिसी करे खुश थींदो अल्लाह उन जी इज्जत वधाईंदो। असां कुरान वारी खिदमत कंदाऊं छाजे करे न कुरान जे करे कुरान में बरकत आहे। तस्वीर साहब रहमतुल्लाह अलैह फरमाइंदो असांजे पाड़े जो रिटायर एसपी आहे पैसनि में खुटी पवंदो आहे मां उधारो वठो बरकत कुरान में आहे। गुलाम साहब बड़ो साहब चवंदो आहे पहिरीं ते असांजे मस्जिद जा मोज़न इमाम पेश इमाम पघार मिलंदी एॾो गाड़ी खे तेल हणंदा ॿियो चवंदो अलाह जा मलाइका इज़त कुरान में आहे बरकत दीन में आहे। आज को इंशाअल्लाह जो कुरान वाला थी ॾेखारींदासीं दीन सां मोहब्बत उलमा सां मोहब्बत इंशाअल्लाह अल्लाह अल्लाह पाक हुजूर जे उम्मत जो हित भी बेड़ो तारींदो हुत भी बेड़ो तारींदो। जेको मां ॻाल्हायो अवां ॿुधो अल्लाह तबारक व तआला मुंहिंजी हाज़िरी अवां दोस्तनि जी तशरीफ़ आवरी दोस्तनि जो जानी माली तावत अवां जो मोहब्बतूं ख़िदमतूं अल्लाह तबारक व तआला पंहिंजे बारगाह इलाही जे अंदर मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। मोरनि जहिड़ा मोर वया मीर मरी जवाननि जे जाइ ते वेठा चिबड़ चढ़ी अनु ॾींदा उथंदे सलाह त सड़ी हक़ न आहे हक़ीक़त में या हाकिम बि त खरी सराज उहे थींदा भरी जे सदा का सुभान जा का हमा कमदो न थे तोड़े गुड़िया चाढ़े घर अक मां अंबो न थे तोड़े फुटिए झले फर पराओ पंजो न थे तोड़े लुटे दे से घर पीर मां परवर न थे तुझे केडो बि ताकतवर हित जो घोटो लतीफ चए तोड़े हलियो वने सर तबे सातर बो इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़मानो
चवो न सुभान अल्लाह। नजर तक जा अल्लाह अकबर कबीरा। पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा आमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़मानो एकड़ो नौजवान बीमार थी वियो। पाक नबी मुझ मोहम्मद के पतो वियो। इमामुल अंबिया जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन नौजवान का पुछण जे लाया। नजर कजा के जे तडे ते मीर मेहमान खानो मेहमान नवाब मेहमान पोतारो मेहमान चंगो मेहमान पर साहबियो तवाजे तडे तो कुर्बान जे तडे ते मोहम्मद मेहमान। चो न सुभान अल्लाह। नजर थक जाओ मां प्यार में चोदो आओ मोहब्बत में चोदो आओ। अल्लाह तबारक व तआला अवां साके वो नबी अता फरमायो जेको इज्जत में आला अजमत में आला सिफत में आला इफ्फत में आला जलवत में आला खिलवत में आला जलाल में आला जमाल में आला कमाल में आला प्यार में आला रफ्तार में आला अनवार में आला किरदार में आला प्यार में आला शान में आला मान में आला उन्वान में आला मैदान में आला बयान में आला फरमान में आला मुझो मोहम्मद कुरान में भी जो आला ही आला। बेध्यान पढ़ा कुरान का ताज़ो क्या ईमान खोल रब जो कुरान फरमाए बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। जो न सुभान अल्लाह। नजर तक जा अल्लाह अकबर कबीरा। माही भी मिसाल दींदो रहंदो आ अजो दुनिया मिसाल दी दिया जे अमेरिका जे मानन वडी तरक्की कया। अरे चरियो तनाए पागल तनाए मस्त तनाए अमेरिका जी केड़ी तरक्किया तरक्कियात जो जनाब रसूलुल्लाह दिया। चो न सुभान अल्लाह। जैसे अमेरिका वरी तरक्की कया दलील केड़ो आ जे दलील नहीं हो अमेरिका जा मानू चंद ते पौधा चरो तनाए सादो तनाए। नजर तक जा अमेरिका जा मानू चंद ते पौधा या तरक्की काथे आ है मां कुर्बान वना हबीब तुझे मकाम ता तरक्कियात इमामुल अंबिया जी। अमेरिका जा मानू चंद ते पौधा या तरक्की ना है तरक्की दैया ये चंद मोहम्मद जे कदमन में आयो तरक्की दैया। नजर कजा के जगह तो पत्थर मो पानी निकरी वियो जे मौलाना वडो कमाल थी वियो। इहो कमाल काथे आ कमाल इहो चेबो अल्लाह हुजूर जे आंगण में पानी जो परमो आयो कमाल दैयो इंसान ने मोहम्मद दे कलमो पढ़ो इहो कमाल काथे आ कमाल दैयो आ जो पत्थरन भी महबूब जी नौकरी ॾिनी आ। बुलंद आवाज़ ॾाढे तो सुभान घुमे जे सजण पियो। अब मां शायरों बई पासा हलंदो बुलंद आवाज़ घुमे जे सजण पियो ककर छाव कन पिया। घुमे जे सजण पियो ककर छाव कन पिया। घुमे जे सजण पियो ककर छाव कन पिया। पत्थर भी मोहम्मद ते कलमो पढ़न पिया। पत्थर भी मोहम्मद ते कलमा पढ़न पिया। चो न सुभान अल्लाह। नजर तक जा मुझो मौजू गलंदो पियो जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नौजवान का पुछण जे लाया हुजूर फरमायो कैफ तजिदुका कीअं महसूस कंदो पियो अलाल जे हालत में आ बीमारी जे बिसरे ते आ। नौजवान नबी पाक जवाब दींदो पियो फरमाया इल्ली अर्जुल्लाह व इल्ली अखाब जुनूबी। आका कुर्बान वञा जेकर
करे मां पांजे गुनाहन ते दो निहारिया दिल डकंदी पया तड़पंदी पया आका कुर्बान वना जेकरे मां रब दे रहमत ते दो निहारिया ता परवाह ही ना है नजर कजा मना उम्मीद भी है दिया रब ने भव भी है दुआ हुजूर फरमायो या मोमिन दी निशानिया मोमिन जने दुनिया दो जहान छडी दो रब में उम्मीद भी पैदा थी दिया भव भी पैदा थी नो अन्या वाक्यो ले बुधाए अमा के गाल समझाया अतो उम्र जो जमानो अतो उम्र तो फरमाए अगर जहन्नम जे अंदर पेरो पेरो शख्स हो जा मतामा उम्र हो जा रब में भव भी है दुआ पर वरी हजरत उम्र तो फरमाए अगर जन्नत जे अंदर पेरो पेरो शख्स हो जा त मतामा उम्र हो जा नजर कजा मुजो मामूला मुजी आदत मां अली जो जिक्र कंदो आ नजर कजा अल्लाह अकबर कबीरा मां चोंदो आ इनी प्रोग्राम जे अंदर जेजो जेको अली सही का नफरत कंदो आ असा जे जमा जो ही ना है असा के एड़े कतार जी जरूरत ही ना है असा जो अली जे प्यारे सा प्यारा चौन सुभान अल्लाह नजर तक जा असा अबू बकर जा भी नौकर उमर जा भी नौकर उस्मान जा भी नौकर अली तजो अलिया अली अलिया हक जो वलिया शेरे जलिया टकर नफरत है दे अलिया जे तोड़े भी हैदर अली अलिया हे दे भी हैदर अली अलिया अली हाजिया अली कादिया अली आलिमा अली आबेदा अली जागेदा अली साबिरा साकेरा काजिया काजिया वो ही भी चौदवा केरवली अली हैदर केरवली फातिह खैबर केरवली शेरे बबर केरवली नबी जो बरादर केरवली अली सफदर केरवली फातिमा जो सोहर केरवली हसनैन जो पिदर केरवली जंहिंजे दिल में अली जो ना प्यार ना है हिते भी दर पदर उते भी दर पदर रब्बे मोहम्मद जो कसम जंहिंजो अली सा प्यार हिते भी सर तो उते भी जन्नत में घर जो न सुभान अल्लाह जय जी अली सा यारिया भरता उन्हें जी भारिया जय जी अली सा यारिया पहजी अली सा यारिया भरता सांजी भारिया दाद मुखे हित दिल सां ॾियो गाल कई हित प्यारिया जय जी अली सां चओ न सुभान अल्लाह अली अलिया असा अली जा भी नौकर हाँ सियाण जी चवणिया जेड़ा काम तेड़ा बच्चा जे अली चोटी जो बहादुर हसनैन जो कूंधरा अली जा बच्चा नजर कजा मां प्यार में चोदो केरो हुसैन सुनन जो पीरो हुसैन केरो हुसैन तुनन जो वीरो हुसैन केरो हुसैन नबी जो दलेरो हुसैन केरो हुसैन कुरान जो तफसीर हुसैन मोहम्मद जी तस्वीर हुसैन बुलंद आवाज़ अली अलिया नजर तक जा अल्लाह अकबर कबीरा जकरे अली जो मिसाल कलामुल्लाह सा जोड़ा अली जो को सानी ना है जे अली के नमाज सा जोड़ा अली जे के रोसानी ना है अली जे इल्म सा मा जोड़ा अली जे ला को सानी ना है नजर तक जा अल्लाह अकबर कबीरा एकड़ो यहूदिया हजरत अली ने आयो अली कुर्बान वना मां सवाल खणी आयो जकरे मां के सवालन में गार आयो है मां तुझे नबी जो कलमो पढ़ने जे ला तैयार चओ न सुभान अल्लाह अली अलिया अली तो मैदान जो गाजिया नजर तक जा नबी पाक जी मक्की जिंदगिया मां ही भी प्यार में चोंदो वो हस्ती जो नबी हो वो वस्ती जो नबी हो वो इलाके जो नबी हो वो कौम जो नबी हो वो खत्ते जो नबी हो वो डिवीजन जो नबी हो वो इलाके जो नबी हो वो वक्त जो नबी हो वो जमाने जो नबी हो वो कौम जो नबी हो वो खत्ते जो नबी हो वो टुकड़े जो नबी हो हुजूर तुझे मकाम ता मां कुर्बान वन्या नजर कजा
शुमाल जो नबी जुनूब जो नबी मशरिक जो नबी मगरिब जो नबी इमामन जो नबी अदीलन जो नबी शहीदन जो नबी गाजिन जो नबी अरबिन जो नबी अजमिन जो नबी नूरिन जो नबी नारिन जो नबी मुहक्किकन जो नबी मुतक्किकन जो नबी मुफस्सिरन जो नबी आलिमन जो नबी तालिबन जो नबी आबिदन जो नबी सागिदन जो नबी साबिरन जो नबी शाकिरन जो नबी अमीरन जो नबी गरीबन जो नबी लाचारन जो नबी बेसगारन जो नबी हथ मथे खणी चो तो मोहम्मद नबीयन जो नबी काथे लिखला बोल रब जो कुरान फरमाए बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल या अय्युहन नास इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम जमीआ बुलंद आवाज़ दादिया तो सुभान अल्लाह मुझो मौजू वलंदो पियो मता को आयो करो न तू खैरो चवे वहां भी अली जो जिक्र न कना दी चरियो त नाए मस्त त नाए पागल त नाए असा अली जा हुबदार असा जो बंदी काई भी नमाज मुकम्मल न थींदी आ जैसे ते आले मोहम्मद जो जिक्र न होंदो आ असा जी फजर नमाज जे अंदर ज़ोहर नमाज जे अंदर असर नमाज जे अंदर मगरिब नमाज जे अंदर इशा नमाज जे अंदर जिक्र मोहम्मद जिक्र आले मोहम्मद तू पंजतन के पाक मनी दो मुझो ईमान अकीदो आ त मोहम्मद जो घराणो ही जो पाक वाह वाह हुसैन तेरा रब शान है वधाया वाह वाह हुसैन तेरा रब शान है वधाया बुलंद आवाज़ हस हस तेरा कुदा विच सर जान है कटाया वाह वाह हुसैन तेरा रब शान है वधाया बुलंद आवाज़ गाल गंदी पया हुजूर जी मक्की जिंदगी आ जहाद जो मैदान होदो जालिम हा हेदो आलिम हा होदो गद्दार हा हेदो मोहम्मद जा यार हा होदो गद्दार हा हेदो वफादार हा होदो जालिमन जो टोलो आ हेदो आलिमन जो टोलो आ होदो गद्दारन जो टोलो आ हेदो नबी जे दिलदारन जो टोलो आ नजर कजा अल्लाह अकबर कबीरा अमर इब्न अब्दूद ते जो नालो आ इमामुल अंबिया सामू आयो मोहम्मद आए को तोड़ जवान बहादुर जेको मुझो मुकाबलो करे अली न मुनकना आका दे आयो आका कुर्बान वना मोकल मिले अमर इब्न अब्दूद के मां बुधाया जवान किए थींदो आ भाई किए थींदो आ पाक भी मुझो मोहम्मद तो फरमाए अली सब्र जो मुदानो कर हेकर भी मोहम्मद के ललकारियो ईयर भी मोहम्मद के ललकारियो टे नंबर ते अली उठी आयो आका कुर्बान वना जेके दुआ जनवारो इमामुल अंबिया हुजे हेड़ा जालिम अली के लोडोई ॾेई सघंदा जो न सुभान अल्लाह होदो भी तलवार हेदो भी तलवार नजर कजा अमर इब्न अब्दूद भी मैदान में आ एडो मोहम्मद जो अली भी मैदान में आ हुन भी तलवार मथे कया हिन भी तलवार मथे कया अत अली के चोंदो तो अली तू कच्ची उम्र जो आ मां तजर्बेकार पेरा तू वार कर बाद में मां वार कनुम खुद जा मुझे अली जा जुमला हज़रत अली तो फरमाए पेरा तू वार कर बाद में अली वार कनो तो खबर ही ना है अली जी तलवार हलंदी आ त अगले के मौको ही न मिलंदो आ वो हजरत अली नजर कजा और अमर बिन अब्दूद हेदो नबी जो अली आ वो नबी तलवार उभी गई अली भी तलवार उभी गई तफसील में ना कोन इनो नजर कजा उन तलवार गलाई अली के लोडो ही ना आयो त अली तो फरमाए अचई दी मां हैदर जी तलवार अली धक पेरो आयो अमर बिन अब्दूद सबको जे जमीन ते करीबियो नजर कजा अल्लाह अकबर कबीरा हजरत अली के दुआऊं जणवारो केर
इमामुल अंबिया दुनिया जो मीरा पीरा मोतबरा हथ खणे देर लगे पर इमामुल अंबिया हथ खणंदा त रहमत जावा वही पवंदा। बुलंद आवाज़ इन इमामुल अंबिया मुहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे गुलामी को सवा चाड़ो तो हिते हर के जी दावा तमा अल्लाह जे रसूल के मञण वारो जे जे दिल में अल्लाह ए उन जे रसूल जी मोहब्बत हुंदी उन के रब जी मखलूक प्यारी लगंदी। समझो था ना मसनवी शरीफ जे अंदर मौलाना रूमी रहमतुल्लाह अलैहि लिखियो त मजनू गुजरियो लैला जे शहर का मजनू लैला जे शहर का गुजरियो एकड़ो कुत्तो वींदो पियो पकड़े करे कुत्ते जे टंगन के चुमियूं पियो दे के चवण वारे जो मजनू चरियो त ना छा कंदो पियो जे मां चरियो ना आया हे उहो कुत्तो आ मुझे लैला जे गलन खो गुजर कंदो लैला जे गोट जे करे माके लैला जे शहर जो कुत्तो भी प्यारो नजर कजा फना थियण वारी मोहब्बत एतरी चार रब रसूल जी मोहब्बत लैला ए मजनू जे मोहब्बत खां भी परे आ जा नजर कजा डॉक्टर अब्दुल हई रहमतुल्लाह अलैहि कराची वाला मां साईं दे तारीख दे किताब जो मुतालो जो अजीब जुमला माके याद आया नजर कजा कदे नमाज़ी नमाज पढ़ी करे हथ खणंदो अल्लाह मां गुनाहगार ऐबदार सियाकार खताकार मेरो नंदो तुझो बनो अल्लाह मुझे हालत रहूं फरमा रब रो आवाज ईंदो माना जगरे चाहींदो पा मां अल्लाह प्यारो कया तो मां रब जे मोहब्बत जो मजहर मां खुदा जी मखलूक माना मखलूक सा प्यारो रब जे मोहब्बत जो सबबा मां अमा का पुछंदो पियो तव्हां सां कम अलाए काथे पहुचायो घर घर में घेड़ो घर घर में नफरत भाव भाव को परे नजर दगजा आखिर वजह केड़ी कुरान भी असां वटा नबी भी असां वटा मां ही भी चोंदो अल्लाह अमाया सागे नबी अता फरमायो नबियन में अजीम किताब अता फरमायो किताबन में अजीम दीन अता फरमायो दीनन में अजीम नबी जे निस्बत करे नबी जी उम्मत भी अजीम कुरान असां वटा नबी असां वटा दीन असां वटा वहदत असां वटा शरीयत असां वटा पर तदे भी तमाशा जी पूरी ना है ज़ेफ़े मर्द पा कमायो घर में बरकत ना है हारिया का हार पे में बरकत ना है कारोबार में बरकत ना है दुकान में बरकत ना है मकान में बरकत ना है बच्चन में बरकत ना है जिंदगी में बरकत ना है तंदुरुस्ती में बरकत ना है अभी तो आखिर वजह केड़िया वजह या असा दीन जी दामन छड़िया कुरान जी दामन छड़िया नमाज जी दामन छड़िया मां प्यार में ही भी चोंदो नजर तक जा बरकत कुरान में रहमत कुरान में वहदत कुरान में शरीयत कुरान में सदाकत कुरान में अदालत कुरान में सखावत कुरान में शुजाअत कुरान में सबात कुरान में तो जन्नत भी जो कुरान में